कसं म्हणची गो मेगेल चालल्याक एकापशी एक लायक सोयरीक येतास गो. पैरेक लायक सोयरीक माय येयली. उलटा पाट्ट, वंकी, कास्ताळी, पिरडुके कांकण, पांच कापड पुरा आम्ही हळडीके खर्चूताय पळयत म्हणलं. स्टेटस दुड्डू भंगार पुरा पळयतली. आम्ही तसं नाक म्हणून कर नी कंचे आमगेल पूजा मोगार पळोवन घेतल चांग चाललो जेव का आमकां. म्हळ्यार म्हाका एक चल्यावेर लव आसा. ह्या मोहीन म्हण सांगील पुरा बद्द जाता. खंयचे चालू गो पूजा तागेला आनंद काही असं होतस तुका चालू कसं करता. तावलेला तागेल घरा आमगेल्या जातीच की कसं गो पुरा सांग गो पूजा. कसल्या एक मात्या होऊन दिली की तू म्हाका. अयो कसं ने तुक त्या चल्या विषय पुरा सांगता. तुझी रिलॅक्स जाय तमा ते तू कुशेलवरी करी आणि एक कसं म्हणारी फायदा खाऊन घरा पहिला तुक मेळूक. हो पूजा कसं ना मा अब्बाब्बा कसं शेट्टी शिंगार गो पूजा. ऑलरेडी पळून जाला आणि कसं गो तू गेलाय. कसं ना मा तू हांव केन्नाय रेडी जायना वाशीची तो येत म्हण नाही. केन्नाय जाता गो तस म्हाका सांगना की ते म्हाका पुरा कळता. यो गो बैरी पुरो तो येवची वेळ जालते. हाय दीपक. हाय यो. अम्मा होची डी. हाय मये. हाय देवा कशीस तू. कसं गो पूजा ते डी डी म्हणरी. ओ अम्मा सॉरी डी म्हणा दीपक म्हण. अरे होडना रे चेडा होडना उठ बैठ बैस बैस. हा बसत मये गे मये हे तुमक म्हणून हाडलेले. अयो ह्या प्रकसन रे देवा ती जाल्ले. बैस बैस घे गो देवा हे भितर दवरी आणि ते ज्यूस रेडी करून दवरला दीपका हांडी. हा जाय तमा. मये आता तुम्ही करेक्ट ब्रेकफास्ट आणि करतासच की ना ना उपास आणि के करतासची. ओ ते तू कानी के उडगस नव रे. आता ना रे मेगेल दू सोना आता ब्रेकफास्ट लंच पुरा टायमार जात मेगेले. आता नी उपास करचे गती ना रे. आता पुरा उपास केलेल्याचे फल आता मेळताच पण म्हाका. तशी म्हणता मये. डी ज्यूस घे मग पी. पूजा तू बैस गो. दीपक बैस 1 मिनिट आईले स्नॅक्स घेऊन येते ह्याकडे दे तू बैस. दी तू मस्त नर्वस जातोस की म्हण नवा. नर्वस हा इथे गो
तुका हांव फर्स्ट टाइम मेळचें मागिरी हे म्हणटा कसाला उमेतोस तू ते तुका जरा मस्त शाक आस गो एसी घाला की ना तुवें एसी घाला रे आता कूलिंग जाता भारी शाक कोण रे दीपका पप्पास कोल्ड हांड दिवे थोडे नाका माय काढायचे घे पूजा घे गो हे कर दी वरता आमा हांवें प्लेट भितर दवरन येता तू आनी दीपक फुडल्या येते हा मागीर कसं के देवा माय हांव तुमगेले एक विशय सांगता म्हाका पूज म्हळ्यार मस्त इश्ट आय रियली लव हर हांव तिका हळडीक द्यावी म्हणून लेखला तुमगेल कसं नाही अभ्यंतर की तुमगेल परमिशन तुमगेल आशीर्वाद आमकां जाय म्हाका कांय अभ्यंतर ना रे देवा जाल्यार हांगेले एक उतर उरलो का आनी के सांगनी पूजान काल सांगली मात्र म्हाका जाल्यार तू तुगेले आनमले उलयला की तांगेले घेवन उरलो का न्हय ना माय तुमगेले उरलो न्हू मागीर मुगेले आनमले उलोवंक या म्हणून लेखील हांव आज हांव तांगेले उलयता जायत रे चेडा एक पट तू तुगेले आनमले उरली मागीर हांव आनी हन्नी कोण तुमगे ते येता उरलोचेक म्हाका नमगूचे जत्ता ना रे देवा आमगेल पूजा एक तुगेल चांग चाल्लो मेळ्ळो म्हळ्यार कितली खूश जाता गोस म्हाका धैर्य आसा तूं चंद कोण तिका मोगार पळोवन घेता म्हूण आमी तशीच तिका मोगार होड केला सोयरीक जाऊ ताई आमी लेखचे चेले सोयरीक जायनी जायनी म्हणून आतां मेळटा न्ही पळय सोण वत्ता म्हूण एक नमून मना एक नमून जातास रे नाही माय तुम्ही हे म्हणटा बेजार कोण घेऊ जाल्यार मिगेल पोटली घेऊन हांगा येऊन राबतोय हांव कस रे देवा कुशाल करता न्हय 2 बिल्डिंग सोड घेऊन आमगेल घर तुम्ही आपेल कुडली येऊन पूजा घेऊन हांगा घेऊन येता हांगा म्हळ्यार खंय तुमगेल घर आमगेल घर हांगा माय ए विंगन तू 9th फ्लोर 9th फ्लोर तुगेलें आनंद नाव कसं रे देवा मिगेल अण्णाल नाव देवदास अम्माल नाव देवकी हा कसं म्हणतात देवकी तुगेला अम्मा देवदास माम तुगेला आनु वय माय कसं झालंय तुम गोत्ता सगळं त्यांनी पूजा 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 हे वर्डिक साथ दिना हे वर्डिक साथ दिना कसं झालं मा पूजा कसं झालं हे जायश ना वर्डिक हे वर्डिक जायश ना कसं झालं कसं झालं मा कसं म्हणून कसं म्हणतो मी गेला माका हांव कसं नाही उलय नी गो कसं झालं निमगी तुका अम्मा लागी तू कसा नाही म्हणस का तू काय म्हणशी अम्मा कसाला तिथलं भित्ता हांव एक 5 मिनिट कॉल आयलेली म्हणून भितर गेलेली भायर अशी भितर हे ना म्हणून भिवून चमकायला अम्मा कसं झालं गो मग गोत ना आन मन नाव निमगिले हांव सांगले मिगेल आन मन नाव तितलेची वय वे हे मस्त स्ट्रेंज वे हांव वचून आम्हाला उल्लोन येत राब सॉरी दीपक चिके वेळ बैसून आसात तेता ओ देवा अशी कसं केले बदेवान पूर्ण ऐकत म्हणताना कशी करचित अम्मा कसं झालंय तू कसाला तिथली नर्वस जाऊन धावून आली कसं झालंय हे सोयरीक जाय ना गो पूजा कसं लागलं जाय ना कसं झालंय हे सोयरीक जाय ना गो हे सोयरीक जाय ना कसं ना अम्मा कसं झालंय
कोडगास अस हांव त्या हे विंगान पळय तुगेल सोयरीक घेवन गेलेली ती देवकी माय वय उडगस असं तिगेल पूत गो हो दीपकू कोणा ती देवकी माई ती तुका स्टेटस म्हण पुरा इन्सल्ट केलेली आणि हांव गुड्डी म्हण सांगिली वय गो पूजा म्हाका नमगूचे का जाय ना तांगेल पूत हो ना मा तू कसं की मिसअंडरस्टँडिंग झाला तो नाही हो ताणे सांगली गो पूजा 9th फ्लोर तांगेले घर हांव गेल्ले न्हू म्हाका गोत्तच गो पूजा आम्हा तश मोडका मा तू कसं की मिसअंडरस्टँडिंग झाला हांव तागेला उल्लोन येत राब देवा त्या देवकेनी देव माम विंगड जावन असची मेगेल चेडल संतोष एक काण घेनाक देवा तीन एक लाय कुशेर ओपलेली ह्या एक सोयरी कर देवा जलरी मग कसं करची म्हणून कळना मुआत कसं चल गो पूजा कसं चल गो तुगेला अम्मा नाव देवकी वे वय गो पूजा वय कसं चल गो कसं रडतस गो हे जाय नडी आमगेल सोयरीक जायश ना तशी कसं म्हणतो गो पूजा यो बैस उलवया यो बैस ते विषय कसन म्हळाडी 2 महिन मागशी मिगेल अम्मान तुम्ही ते सोयरीक घेऊन गेलतो वळ मी गेलाय तुगेल अम्मान नक्क म्हण सांगला कसाला म्हळारी हांव गुड्डी आणि आम्मेलाने तुम्ही स्टेटस समना म्हणून गेलो मॅच जायना म्हणून कसं म्हणतोस गो तू व्हॉट यू सेइंग ಮಿಗೆ ತಶ್ ಮಾಡವ ನಮಗೂ ಸಾಥ್ ಇದತ್ತ ನಮಗ ಮಿಗೆ ನಮ್ಮ स्टेटस आणि पळेतली नाही तू खंकी मिसअंडरस्टँड कोण घेतला की म्हणून तुगेला अम्मान अरे तर नंतर अम्माने एक पटी कॉल केलेले तेदा नाही तुगेला अम्मान नक्का म्हणून सांगलो ना गो नो चान्स मिगेला अम्मान तश म्हणून साध्य ना तश म्हणा तसं नाही हा आणि मी गेला मग फटी मारतसा म्हणून तशी नाही गो पूजा मिगेला अम्मान तुगे सोयरी काही सांग नी मुगो नाडी तू वचनू तुगेला मला आत्ता उरलंय मिगेला अम्मान तश म्हणून चान्स ना दलरी तुगेल खातीर आत्ता मिगेला अम्माला वचून निमगीत हांव निमगी तू म्हणची लेक्कार मिगेल अम्मान फट्टी मारतोस म्हण लेक्का आता हो असं फर्स्ट निमगी हक्क कसाने विषय गोत ना आता वचून निमित्त अम्माला घे कितलं फील करून घेत की आता पूजा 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 ये बैस कसं तू बेजारात असतो अभी कसला रडतो का पूजा कसला रडतो तू अभी कसन जन्मला रे इतली पुरं झालं गो पूजा राबा हा पद्मिनाकाला घेऊन येता आणि दीपकाला घेऊन येता तू बेजार करू नका देतो ना अभी अव तक सोड इंगड कोणाके वर्डिक जाय ना रो नका पूजा राब कसं देत पण हा पद्मिनाकाला आणि दीपकाला घेऊन येता रो नका पूजा अशी पुरं रोण बसून माझी गो पूजा आ ನಮ್ಮ कन्विन्स कोरनो वर्डिक जाऊ का तू शेअर नी नाव मी गेली आणि अव कसं करू म्हणून कळतं ना अभी तू रो नका गो पूजा
पद्मिनाका लागी आणि दीपकाला उलोवन कसा म्हणून हा विषय पळोवन घेता जायत ना मा हास गो पूजा हास गो अशी रोड बशिल्ले हास गो ನೀನು ಫೋನ್ ಕೈ ಸರ್ ಯಾವ ಫೋಟೋ ಮಾಡ್ತಾ ಮಕ್ಕ ನಾನು ಮಸ್ಕೇಲ್ करची नव्हतो हॉट हॉटात फोटो काका मग तू गेला प्लीज निघेल फोन काही नवल निघाला डोंट वरी हा वस्तू तू कसं नाही भिऊ नका तुला समजतं ओके